नाज़रीन, मातली जे तक PS70 ते नंढी चूंड सुभाणे थींदी, जंहिं जूं तयारियूं मुकमल कई वियूं आहिनि। ॾिसूं था रिपोर्ट। बिल्कुल मातली सूबाई PS70 ते सुभाणे 20 मई ते थींदड़ ज़मीनी चूंड जी तयारियूं मुकमल आहिनि। मातली बॉयज़ डिग्री कॉलेज में थियल सेंटर DRO बदीन, डिप्टी कमिश्नर बदीन, SSP बदीन जी निगरानी में सख्त सिक्योरिटी पोलिंग अमले की सामान तक़सीम जो अमल जारी है। कायम थियल 123 पोलिंग स्टेशन में 41 हसास जडे तो 12 के इंतहाई हसास करार दिनों वियो है। रजिस्टर वोटरन जो तादाद 1,66,809 है। सिक्योरिटी जा इंतजाम इंतहाई सख्त किया विया आहिनि। रेंजर्स जा 395 एहलकार, 1200 का मथे पुलिस जा नौजवान ड्यूटी सरअंजाम दींदा। समूरा इंतजामी मामला सुभाणे संभालण लाइ पुलिस स्टेशन मातली में पुण कंट्रोल रूम कायम किया वियो है। याद रहे तो PPMPA बशीर अहमद हालेपोटे के फौत थियण बाद खाली थियल सूबाई सीट ते नंढी चूंड थी रही है। वसीम नोतकाणी, मेहरान TV, मातली।